आपके यहाँ विजयदशमी रावण के वध कार्यक्रम होथे, हर गांव में होथे, हर बछर साल रावण मारथन, मारथन नहीं, लेकिन हम जानथन ये फलाना राम बने हे और ये फलाना रावण बने हे। काबर? वो लीला करत हे, वास्तविक रावण नो हे। बस ओसने भगवान ये पृथ्वी के रंगमंच में आके लीला करत हे, केवल हमर सबके खातिर कि आगू कोती मनखे ला कैसे चलना चाहिए। सीता मैया के खोज करे बर भगवान राम जी और लक्ष्मण जी जब जात हे, त ऊपर कोती ऋषिमुख पर्वत में सुग्रीव जी बैठे रहय। और जब भगवान राम ला आवत देखिस ना, तो काय करिस? विचार करे लगिस। सुग्रीव जी महाराज मंत्री सहित बैठे सुग्रीवा, मंत्री के साथ जामवंत जी, हनुमान जी, सबो के संग में बैठे हे, करत हे। विचार करन कि किष्किंधा नगर के राजा के छोटे भाई कौन, के छोटे भाई सुग्रीव, त किष्किंधा